जो छिंकिला बेले मुहर रुमाल देवा आवश्यक ना आवश्यक नुहे आवश्यक कौन भाई आवश्यक कारण आम छिंकिला बेले प्रश्वास बाह्य पृष्ठर अदरकारी पदार्थ आम नाक बाटे बाहर को आसी थाए आम पाखरे व्यक्ति कि जीव जदि प्रश्वास आम छिंकी वायु को ग्रहण करती तेबे ताहाकु रोग होई थाए से आम छिंकिबा बेले नाकरे रुमाल देवा आवश्यक।